एक तवाज मुटवा हेलो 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 ठीक बना के रखी तनी बना के एगो देवर अपना भौजाई से कहलस कि अंजनी भैया 2 मिनट एकर आदेश बा बस छोटा सा प्यार भरा पूरा कर दे कि जहिया से देखनी कि दिलवा इलू इलू बोले दिल इलू इलू बोले कि दीदिया रे दीदिया कि दीदिया रे दीदिया देवरे पर मनवा डोले दीदिया रे दीदिया देवरे पर मनवा डोले कि जहिया से देखनी दिलवा इलू इलू बोले कि जहिया से देखनी दिलवा इलू इलू बोले दिल इलू इलू बोले दीदिया रे दीदिया देवरे पर मनवा डोले दीदिया रे और अंदर के बात बताओ थी कि कैसा नीक लगले है कि माड़ो में अइले जब चश्मा पहिर के चमके चनही में बस गइले भीतर हमरा दिल के दिल के भीतर के राज धीरे धीरे खोले कि दिल के भीतर के राज धीरे धीरे खोले अरे धीरे धीरे खोले दीदिया रे दीदिया देवरे पवनवा डोले दीदिया रे दीदिया देवरे पवनवा डोले दीदिया रे दीदिया गलती के क्षमा चाहते हुए सबके सम्मान प्रणाम हर हर महादेव नहीं जी जी भैया के आदेश फगुआ कि तीरा बेनिए मेरा जीना सूरज उदय से पहिले जय हो गोलू भैया कि तीरा बेनिए मेरा जीना सूरज उदय से पहिले क्या बात है भैया
ई राम जी नहाले भैया लक्ष्मण नहाले ई राम जी नहाले भैया लक्ष्मण नहाले इनका बारे में कि संगवा में ये अनुहार कि संगवा में वीर हनुमान सूर्योदय से पहिले और सभी बात भारत आज 144 साल वाला महान और इहो बात हुआ कहत रहल लोग जे रोज समाचार सुनला कहत रहल कि भैया जब से धरती बनल बा जब से अलग अलग देश के बंटवारा निर्माण भइल बा तब से अतना भीड़ यह धरती पर ना भइल कबो ना ई सनातन है हाँ जी बटोर के विदेश से लोग दोसर देश के लोग जे हमारे धर्म के ना हो वो आई के नहा तक जानत के कुछ बा सही कि भारत अब से भारत नहाले भुआल नहाले भारत नहाले भुआल से पहिले